सुखदेवाय नमः। थोड़ी बरीक आवाज। ओम श्री कुलदेवाय नमः। ओम श्री सतगुरु देवाय। नमः। सर्व ब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्व संत पारेभ्यो नमः। तन्नो कवि प्रचोदयात्। ओम वाजिनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। स्थान देवता की जय, ग्राम देवता की जय। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे, श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल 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 भज मन श्री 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 राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। ओ श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राम हरि गोपाल राधे। ओ नमो नमो श्री राधे राधे। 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 राधे राधे हरे हरा वाला मिला दे। राधे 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 मुरली वाला मिला दे। राधे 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 मुरली वाला मिला दे। नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। ओ सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 नमो नमो श्री राधे राधे। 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 ओ राधे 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 मुरली वाला मिला दे। राधे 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 मुरली वाला मिला दे। राधे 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 हारा वाला मिला दे। राधे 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 हारा वाला मिला दे। नमो नमो श्री राधे। नमो नमो श्री राधे। गोपाल गोपाल जय नंद लाला। गोपाल गोपाल जय नंद लाला। गोपाल गोपाल जय गोपाला गोपाला, जय नंद लाला गोपाला। गोपाला, जय नंद लाला। बोलो हरि जी पर हरि आ जाओ। हरि आ जाओ। मेरे राम सहारा बन जाओ। मेरे राम सहारा बन जाओ। मेरा बिना मुरली वाले सांवरिया मेरे, मेरा कोई ना बिना तेरे। मुरली वाले सांवरिया मेरे। ना बोले ओ, ना बोले ओ, मेरे बांके बिहारी, ना रोले ओ। रोले ओ, ना रोले ओ, बिहारी, ना रोले ओ। ना तोड़े ओ, ना तोड़े ओ, मेरियां लगियां परीतां, ना तोड़े ओ। ना तोड़े ओ, ना तोड़े परीतां, ना तोड़े ओ। हरि आ जाओ, हरि आ जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे, मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। शंकर भगवान की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज कोलों भगवान श्री हरि नारायण दी कृपा कन्नै थुआड़े इस राम मंदर दे विच श्रीमद् भागवत महापुराण दी कथा शुरू होई ऐ, जेह्ड़ी एह् कथा 7 दिन लगातार चलनी। एह् कथा भगवान दा कारज ना थुआड़ी मर्जी कन्नै होंदा ते ना इत्थै रौंह्दा। शुभ घड़ी दा योग बनदा ते एह् धर्म कार्य होंदा। आओ जे परमात्मा ने कृपा कीती ऐ ते अस परमात्मा दी कृपा लैचे, फायदा लैचे। केह् फायदा ऐ कि जिस लेई असेंगी परमात्मा ने भेजे दा ऐ, उस लक्ष्य गी सुनचे और ओह्दे उप्पर चलने दी कोशिश करचे। अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत भज केवल नाम। कि इक गै कर्म ऐ मनुक्ख लेई, यज्ञ, हवन, पूजा पाठ, कथा इस लेई कीती जंदी ऐ कि सानू शांति मिले। और जेह्दे अंदर ते अंदर शांति मिलदी ज्ञान कन्नै। जि'यां बंदे दे अंदर बल्ब जगी जंदा ज्ञान दा, फिर बंदे गी समझ आंदी, बंदे दे अंदर सबर आंदा, संतोष आंदा, बंदा अंदरा सुखी होई जंदा। और जेह्ड़ा अंदरा सुखी ऐ, ओह्दे घर दुख आई गै नहीं सकदा। दुख ओह्दे घर ऐ जेह्दे शरीर च दुख ऐ। भागवत महापुराण दी कथा च दस्से दा ऐ कि अनेक जन्मों के पुण्यों से, हे ब्रह्मा, नारायण कहते हैं कि मेरी सुंदर कथा कुसा दे कन्ना च पौंदी। भगवान नारायण ने जिसले चतुर्मुखी ब्रह्म गी चतुर्श्लोकी भागवत सनाया, ते उस्सा चतुर्श्लोकी भागवत ने विचों 18 पुराण, वेद, शास्त्र निकली। उस चतुर्श्लोकी भागवत के नारायण ने ब्रह्मा गी आख्या, मैं ही सत्य हूँ, मैं ही परमात्मा हूँ, मैं ही अनादि हूँ, मैं ही अंत हूँ, मैं ही मध्य हूँ और मैं ही अंतर्यामी रूप विच हर कुसा दे अंदर बेहियै दिक्खा दा। ते मैं ही काल बनियै बाहर बेहियै लोकें गी निंगला दा। अंतर्यामी बनियै भी हर कुसा दे अंदर उसी जीवन देआ दा, साह देआ दा। सुत्ते दे होंदे ओ तुस, परमात्मा उसले भी जागा दा होंदा ऐ, तुसें गी साह बाहर अंदर थुआड़े कड्ढा दा। साह नहीं आया ते बंदा खत्म, साह नहीं आया ते बंदा खत्म। अंतर्यामी रूप बनियै मी हर कुसा दे अंदर उसगी पाला, जीवन देआ। ते काल बनियै बाहर बेहियै मी ओह्दे साहें गी खत्म करा दा, उसी निंगला दा। ब्रह्मा गी भगवान ने एह् गल्ल आखी। बस इन्नी हारी गल्ल जेह्ड़ा समझी गेआ, ओह्दा लोक बनी गेआ ते ओह्दा परलोक बनी गेआ। इ'यै गल्ल सत्तें दिनें च राजे परीक्षित ने समझी लेई ते परीक्षित अमर होई परमात्मा दा। इ'यै गल्ल जिन जिन समझी, ओह् अपना जन्म लैने दा मकसद प्राप्त करी। ते जिसी एह् गल्लां नेईं समझ आइयां, ओह् इत्थै गै बेचारा भड़कदा रेहा, अवगति भड़का। भड़कना छोड़ो, संत लोक बंदे दी भड़कना गी मिटांदे ते बंदे गी जगांदे, उठ जा, तू इक जोत स्वरूप आ। तू ते इस शरीर दा ड्राइवर आ, तू ते इस शरीर गी चलाने आह्ला परमात्मा दा बंदा। बस एह् समझ आई गेई ते इंसान फकीर, ओह् मरदा ही नहीं। राजा मरे, अज्ज नेईं मरे दा ते ओह्दी कथा होऐ। पर मिलेआ कु'दे कोलू, समझ कु'दे कोलू आई? सतगुरु कोलू। अज्ज कोलू थुआड़े इस नगरी दे विच, राम दरबार दे विच यज्ञ शुरू होई गेआ, ज्ञान जग। अगर तुस कदे फायदा लैना चाहो, फायदा, लाभ, इ'नें सत्तें दिनें दे विच तुस सुखी होई जाओ, दुख रवे नहीं। इन्नी भागवत दे विच ताकत ऐ, सत्तें दिनें च बंदे गी शहंशाह बनाई ओड़दा ऐ। पर तुस नेईं भई लाभ लैना चाहगे ते फिर उत्थे कुसै ने केह् करना? बरखा जिन्नी मर्जी पवे, भांडे विच सुराख ऐ ते भांडा खाली दा खाली। पैह्ले ते अपने सुराख बंद करियै ते कथा विच आवा करचै। केह्ड़े सुराख? भगवान ने आखे दा, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोह कपट छल छिदर न आवा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जान ले कोई जानन हारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। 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 साधन धाम मोक्ष घर द्वारा, ते पाही न जे परलोक सहारा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीता राम सीता राम सीता राम सीता राम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। उमा कहूँ मैं अनुभव भवना, सत्य हरि भजन जगत सब सपना। श्री राम जय राम जय जय राम। राम जय राम जय जय राम। सीता राम सीता राम सीता राम सीता राम। सीता राम जय सीता राम। सीता राम सीता राम। भगवान का नाम बहुत ही मीठा, अमृत। आहा। जियां मिट्ठी चीज अंदर जंदी, सारा अंदर मिट्ठा होई जंदा ते जैह्र खत्म। इ'यां राम नाम इन्ना सुआदला ऐ, जिन जिन पीता उ'ऐ इस दुनिया कोलू उप्पर उठी। राजा परीक्षित पूरे भारत देश दा राजा, सम्राट, चक्रवर्ती राजा। ऐवें गै इक दिन गलती होई, क्योंकि स्हेई कुछ आखदे ना, में गलतियें दा पुतला। गलती बी केह् होई कि राजे गी भुक्ख लग्गी दी। भुक्ख लग्गी दी होवे ते गुस्सा बड़ा औंदा। गुस्सा आने कन्नै इंसान दी अकल खत्म होई जंदी। राजा परीक्षित इक दिन जंगलें दे विच फिरा दा हा। उस जंगल दे विच इक साधु कुटिया पाइयै रौंह्दा। साधु दुनिया कोलों अलग होइयै भजन करदे। भजन दा इन्ना स्वाद ऐ, जिसदा मन भजन च लगदा ऐ, उसदा मन दुनिया दे विच नहीं लगदा। और जिसदा मन दुनिया दे विच लगदा, ओह्दा भजन च नहीं लगदा। तां गै जेह्ड़े साधु ऋषि थोड़ा दुनिया कोलों अलग होइयै भजन करदे। ते भजन उसले मनुक्ख कोलों होंदा ऐ जिसले मनुक्ख दा मन खाली होऐ। जेह्दे मन विच कचरा ऐ, तृष्णाएं दा, कामनाएं, उत्थे भजन नहीं। राजा परीक्षित सम्राट राजा, खानदानी राजा, बाबे भी राजे, परदादे भी राजे, खानदानी घरा दा राजकुमार। गलती की होई राजे कोलों? राजा इक दिन जंगल दे विच फिरा दा हा, अपने देश दे विच, अपनी सीमा गी दिक्खा कि मेरे जित्थे राज ऐ, ओह्दी सीमा किन्नी ऐ। दिखदे दिखदे राजा इक जंगल दे विच गया। उस जंगल च इक बड़ा अच्छा साधु रौंह्दा, बड़ा अच्छा साधु। ओह् साधु हर समय परमात्मा दा सिमरन करदा ऐ। साधु समाधि च उठी गेदा, इस लोक च नहीं, इ'यां बैठे बैठे दे साधु पता नहीं केह्ड़े लोकें दी सैर करा दा। इक ते बंदा शरीर कन्नै चलदा, इक होर शरीर ऐ थुआड़े अंदर जेह्ड़ा बगैर पैरें दे गै दौड़दा रौंह्दा, ओह् ऐ जीवात्मा, थुआड़ा मन। इत्थे बैठे दे ओ, इन्नी स्पीड ऐ, मिंटें सकैंटें च दिल्ली घूमी आई गे। क्या ओह् बी शरीर थुआड़ा? इक ते एह् शरीर ऐ थुआड़ा, इक शरीर एह्दे अंदर होर ऐ थुआड़ा। ओह् शरीर गी ना पैर चाहिदे ते ना हत्थ चाहिदे। ओह् बगैर पैरें दे गै दौड़दा रौंह्दा, बगैर हत्थें दे गै करदा रौंह्दा। उसी जीवात्मा, उसी जोत आखदे। संत लोक उस शरीर कन्नै खंडें ब्रह्मंडें दी सैर करदे। शरीर एकड़ा इत्थै ब्हाली ओड़दे, उस शरीर कन्नै बड़े-बड़े लोकें दी सैर करी आई। ओह् महात्मा जेह्ड़ा बैठे दा, ओह् बी इ'यै लेआ। शरीर ओह्दा उत्थै बैठे दा हा, समाधि लग्गी दी ही, जीवात्मा ओह्दा खरे कुतै परमात्मा दे घर उठी गेआ। उद्धरा कुतै राजा आई गेआ, चक्रवर्ती सम्राट राजा परीक्षित। राजे ने दिक्खेआ कि सीमा मेरी, राजा मी इस देश दा, इस बावे ने मेरा स्वागत नहीं कीता, मेरा मान नहीं कीता, मेरा सम्मान नहीं कीता। मान सम्मान दी इच्छा रखने आह्ला इंसान दुखी होंदा। हुन तुस इत्थै कथा च आए ओ, तुस आखो कि साढ़ा सम्मान निं इत्थै होआ, तुसें क्रोध आना, तुसें दुखी होना। क्रोध आने कन्नै तुसें कथा जाना बंद करी देना। जिसलै कथा जाना बंद होना ते नुकसान होना, फायदा कुछ नहीं। ते जे तुस एह्कड़ी इच्छा कन्नै आगे ओ कि यार भगवान दा दरबार ऐ, राम जी दा दरबार ऐ, असें ते राम दे घर सेवा करनी, सानू केह् लग्गा कि कोई मान करे, कोई सम्मान करे, कोई नेईं करे। भगवान दे दरबार च असें हनुमान आंह्गर लेखा सेवा करनी। हनुमान इस लेई थोड़ी सेवा करदा हा कि मेरी कोई हार पाए जां मेरी कोई जय जयकार करे। हनुमान अपने प्रभु दी सेवा करदा हा, प्रभु ओह्दी जय जयकार करदा हा, प्रभु नहीं करदा, संसार ओह्दी जय जयकार करदा हा, क्योंकि उसी एह् इच्छा नहीं। उस्सा समें महाराज जी, राजे ने दिक्खेआ, खड़ोता इ'यां इ'यां सड़का पर, यार, में राजा आं, सम्राट राजा, इस साधु दा फर्ज बनदा उट्ठियै मेरे कोल औना, में सम्राट आं। पर साधु पता नहीं बैठे बैठे दे केह्ड़ी दुनिया च चली गेआ। तुस बी जा करो, बड़ा मजा ओह्दे च। ओह्दे च दुख हैनी, ईर्षा हैनी, बैर बरोध हैनी, ओह्दे बिच नंद गै नंद। अच्छे लोकें कन्नै बंदा मिलदा जाई, देवी देवतें कन्नै मिलियै आई जंदा बंदा। तो ओह् साधु चली गेदा हा कुतै, शरीर ओह्दा उत्थै हा। राजा हून इच्छा करा दा कि मेरा मान करे। साधु गी पता नहीं लगा कि राजा आए दा ऐ। राजे गी गुस्सा चढ़ी। गुस्सा एह् आया, मी सम्राट राजा, मेरी कोई जय जयकार होंदी, इत्थै कक्ख बी नहीं होई। राजे ने गुस्से च केह् कीता, इक सप्प मारेआ। इक ते पाप ओह् ही ऐ, गुस्से च दिक्खो पाप होंदे। एह् जेह्ड़ा गुस्सा, एह् बंदे कोल पाप करवांदा। जिल्ले बी पाप मनुक्ख करदा, गुस्से दे बिच करदा। जिसले बी पाप मनुक्ख करदा, लालच दे बिच करदा। कोई लोभ आया, लालच आया, पाप होंदा। गुस्सा आया, पाप होंदा। गुस्से च अस अपने कोलों बड्डें गी गालियां कड्ढी ओड़गे। गुस्से बिच अस सस्स सौह्रे दी निंदेआ करी ओड़गे। पाप होंदा। पाप होंदा कि गुस्से च ते लालच दे बिच। राजे गी गुस्सा आई गेआ कि मी एड्डा बड्डा सम्राट, महात्मा कुल्ली च रवा दा, मिगी कोई हार निं पाया इ'नें, कोई पानी आह्ला निं पुच्छेआ। राजे ने पैह्लें ते गुस्से बिच सप्प मारेआ, पाप होई। भाई, जे तुस कुसै गी जीवन निं देई सकदे, ते तुसें मारने दा केह् अधिकार ऐ? राजे ने सप्प मारेआ, सप्प चुक्केआ, तीरा पर धरेआ, ते गुस्से च ओह् जेह्ड़ा बावा बेचारा अक्खां बंद करियै बैठे दा, खरे भगवान कन्नै गल्लां करा दा हा, ओह्दे गला च हार आंह्गर लेखा पाई ओड़ेआ। आखन लगा, "पखंडी बावा ऐ, एह् ढोंगी बावा ऐ।" नारायण, सप्प पाया, राजा टुरी। जिसलै घर गेआ, ओह् कपड़े खोह्ले, पानी शानी ठंडा पीता, थोह्ड़ा दमाग सैट्ट होआ। सोचेआ, "ओहो, में ते बड़ा बड्डा अपराध, पाप करी आया।" गुस्सा चली गेआ ना शरीर दे अंदर। गुस्सा केह् ऐ? गुस्सा कन्नै शरीर इ'यां, जि'यां गैस कन्नै भरोंदा ना, इ'यां गुस्से कन्नै जिसलै शरीर अंदरा भरोई जंदा ना, फिर बंदे दी दिक्खने दी शक्ति खत्म होई जंदी, सुनने दी शक्ति खत्म होई जंदी, बोलना बी बंदा बेढंगा बोलन लगी पौंदा। राजे दा गुस्सा शांत होया, पानी पीता ठंडा, कपड़े खोह्ले, जिसलै इ'यां सोचन लम्मे पेआ, बाह्रा आनियै सोचा दा, "ओहो, में ते बड़ी बड्डी गलती करी आया। जेह्ड़ी गलती मेरे बाबे ने कीती, जेह्ड़ी गलती मेरे पड़दादे ने कीती, में ते अपने पूर्वजें गी कलंक लाई आया। मी ते अज्ज मेरे पूर्वज बी मिगी निक्खरा दे न। यार, साधु संतें दी सेवा करदे हो, मी साधु संतें दे गलें च सप्प पा दा।" पछतान लगी पेआ, प्रायश्चित करन लगी पेआ। ते जेह्ड़ा पाप होई जाए, ओह्दा इंसान प्रायश्चित करे ते ओह् पाप खत्म होई जाए। कथा बड़ी शैल ऐ, अमृत कथा। राजा प्रायश्चित करन लगी पेआ। मेरे बाबे हे, ओह् साधुएं दे पैर धोई धोई पींदे हे पांडव। मेरे पड़दादे हे, ओह् बी संतें दी सेवा करदे हे। मी कुत्थों कलंक जमी पेआ घरा च। ओह् भोला भाला साधु बैठे दा, ओह्दे गला च में सप्प पाई आया। इ'यां सोचा दा, पछता दा, भगवान गी आखा दा, "भगवान, मिगी हून गै दंड दे, एह् मिगी दंड मिलना चाहिदा, क्योंकि में गलती कीती ऐ, मिगी सजा मिलनी चाहिदी भगवान।" क्योंकि ईमानदार राजा ऐ, साफ सुथरा राजा ऐ। साफ बंदा, ईमानदार बंदा गलती करी ओड़ग ना, ते ओह्दे अंदर उसी उस्सा मौके प्रायश्चित होन लगी पौंदा। ते पापी बंदा गलती करग, उसी प्रायश्चित नहीं होंदा, क्योंकि उसी भगवान बचाना गै नहीं चांह्दा। ओह्दे अंदर प्रायश्चित औना गै नहीं। जिसी भगवान ने बचाना ऐ, ओह् गलती करग ते ओह् सोचदा ऐ, समझदा ऐ, भगवान ने इसी बचाना ऐ। ते जेह्ड़ा गलती करियै सोचे नेईं, समझ लै कि इन्नै डुब्बना ऐ। हून निक्की कीती, अग्गूं बड्डी करनी। राजे गलती कीती, पर सोचा दा बड़ा, पछता दा बड़ा, तां भगवान ने बचाई लेआ उसी। जे ओह् बी निं सोचदा, पाई आया तां केह् होई गेआ? फिर राजा खरे नरका दा कीड़ा बने दा। पर ओह् पछताया, यार, में जेह्ड़ा मेरे बाबे पूर्वजें कम्म निं कीता, में करी आया, में कुत्थों कलंक जमी पेआ घरै च। बड़ा रोया राजा, बड़ा रोया, बड़ा रोया राजा। जिसलै जोरी जोरी रोआ दा हा ना, अपनी गलती दा प्रायश्चित करा दा हा। जेह्ड़ा बंदा अपनी गलती दा प्रायश्चित करदा, उसी भगवान इत्थै बख्शी ओड़दा। ओह् फिर धर्मराज दे खाते उप्पर पाप हैनी चढ़दा, ओह् ओह्दी बेही उप्पर हैनी चढ़दा। जेह्ड़ा बंदा गलती करियै पछतावा करे, ते जेह्ड़ा बंदा गलती करियै पछतावा नेईं करे, प्रायश्चित नेईं करे, ओह् फिर जमराज दे रजिस्टर उप्पर पाप चढ़ी जंदा। उस पाप दी सजा फिर बधदी जंदी, बधदी जंदी, बधदी जंदी। ओह् फिर ओह्दा स्हाब जमदूत लैंदे। राजा रोआ दा हा कल्ला गै बेही। रानी आई, मंत्री वजीर आए सारे। आखन लगे, "राजा, तू रोआ दा, गल्ल केह् होई? केह् होई गेआ? कोई ब्राह्मण मरी गेआ तेरे कोल? कोई गौ मरी गेई तेरे कोल? केह्ड़ा पाप होई गेआ जेह्दे कन्नै तू रोआ दा? कोई गौ हत्या होई गेई तेरे कोल, कोई ब्राह्मण मरी गेआ, की रोआ दा?" रानी पुच्छा दी, मंत्री वजीर पुच्छा दे कि रोंदा ते ओह् जेह्दे कोल गौ मरी जाए, कोई ब्राह्मण मरी जाए, ओह् रोंदा, तेरे कोल ते निं कोई ऐसा पाप होई गेआ? आखन लगा, "मेरे कोल बहुत बड्डा पाप होई गेआ।" उ'नें आखेआ, "केह् पाप?" उ'नें आखेआ, "इक भोला भाला साधु, सारी उम्र में साधुएं दे पैर धोते, सारी उम्र में साधुएं दियां चरणामतां पीतियां, सारी उम्र में साधुएं दियां आरतियां कीतियां। अज्ज मेरी बुद्धि गी केह् होई गेआ, अज्ज मेरे दमाग गी कु'न फेरी ओड़ेआ, जेह्दे कन्नै इक साधु बैठे दा भजन उप्पर में सप्प पाई आया।" इस करियै में रोआ दा। हे परमात्मा, मिगी दंड दे। आखन लगी पेआ राजा, "परमात्मा, मिगी सजा दे।" भगवान गी तरस आई, भगवान गी क्यास आई, यार, एह् प्राश्चित करा दा, इसी में हुन सजा निं देनी, इसी में हुन दंड निं देना, इसी में हुन गुरु कन्नै मलाना ऐ, इसी सत्संग देना ऐ, एह्दा में कल्याण करना ऐ, क्योंकि एह् पछतावा कीता ऐ। इसी में गुरु कन्नै मलाना, एह्दा में कल्याण करना। अजे राजा पछतावा करा दा हा, पछतावा करदे करदे इन्ने चिरा गी ड्योढ़ी बिच इक साधु आई गेआ, इक ब्राह्मण बालक आई गेआ, ब्रह्मचारी आई गेआ। राजा दौड़दा आया, "आओ ब्रह्मचारी, आओ ब्रह्मचारी, आओ, मैं पापी आं, मैं पापी आं, आओ।" कि'यां आया? उस ब्रह्मचारी ने आखेआ, "राजन, मेरे गुरुदेव दे गला विच तुस सप्प पाई आए। मेरा गुरुदेव भगवान दा रूप ऐ, ओह्दा ते ना कोई शत्रु ऐ, ना कोई बैरी ऐ। ओह् ते हर समें भजन च मस्त रौंह्दा ऐ। राजन, गुरुदेव ने भेजेआ मिगी कि तुगी ब्राह्मणें दा सराप लग्गी गेआ। गुरु ने भेजेआ कि तुगी ब्राह्मणें दा सराप लग्गी गेआ राजन, कि अज्ज तू सत्तें दिनें बाद जेह्ड़ा सप्प तू गला च पाई आया।" ब्राह्मणें आखेआ, "सप्पें दा राजा तक्षक नाग सत्तें दिनें तुगी डंग मारग, तेरी मृत्यु होई जाग। हुन तू बंदोबस्त कर लै।" राजा मौत दा नां सुनियै, मृत्यु दा नां सुनियै धन्यवाद कीता परमात्मा, "धन्यवाद तेरा कृष्ण, धन्यवाद तेरी मेरे पर कृपा कि मरने कोलू पैह्ले तू 7 दिन मेरी सूचना देई ओड़ी ऐ कि मरना ऐ, हून होई सकदा में कल्याण करी लैं अपना। ते जे तू सनांदा नेईं ते खरे मेरा कल्याण।" राजे ने जिसले मौती दा नां सुनेआ ते दिन ने 7 मरने गी, राजे ने राजें आह्ले कपड़े खोह्ले, कुसा पर कोई गिला शिकवा नेईं। करना बी निं चाहिदा। जे तुसें दुख आवा दे न ते कुसा पर गिला शिकवा कैह्दा? दुख मेरे प्रालब्ध कर्म मिगी देआ दे न, कुसा पर गिला शिकवा? हून मिगी थोड़ी जेही शक्ति देआं कि दुख औने न, इ'नें दुखें गी मी हसदे हसदे कट्टी लैं। कोई गल्ल नहीं, दुख आए तां शक्ति देई देआ। एह् निं कि दुख साढ़े उप्पर आए न, बोलना अस गुआंढियें कन्नै छोड़ी ओड़चै, दुख साढ़े उप्पर आए न, बोलना अस रिश्तेदारें कन्नै छोड़ी ओड़चै। अरे, उ'नें तुसेंगी दुख थोड़े दित्ते न, दुख थुआड़े कर्में तुसेंगी दित्ते न। भोगो, कोई गल्ल नहीं। अज्ज दुख न, अगले साल सुख बी पिच्छे बैठे दे न। अज्ज सुख न, अगले साल दुख बी पिच्छे बैठे दे न। एह् कुसी नहीं आए? एह् राम गी बी आए, कृष्ण गी बी आए। लेकिन तुस केह् करो, अपना धर्म नहीं छोड़ो, तुस अपना निजम नहीं छोड़ो, तुस अपनी भक्ति नहीं छोड़ो, तुस अपनी पूजा पाठ नहीं छोड़ो। इ'नें अपने आप चली जाना ते आई जाना। इं'दे अल केह् मतलब? राजे ने एह्, राजा सम्राट, राजा चांह्दा ते आखदा, "साधु दी चमड़ी त्रोड़ी ओड़ो, मैं राजा।" नेईं, राजे ने आखेआ, "मेरी गलती ऐ, मिगी दंड मिलना चाहिदा, मिगी एह् थोड़ी सजा, मिगी ज्यादा सजा मिलनी चाहिदी ऐ, क्योंकि मैं गलती कीती ऐ।" राजे ने उस्सै समें अपने पुत्तर गी राजपाट सौंपेआ। आपूं इ'यां सभा कट्ठी कीती, पूरी पूरी सभा बाली। राजे ने हत्थ जोड़े पूरी सभा अग्गें, "भाई, मेरे कोलू कोई गलती होई दी होग, अज्ज मिगी माफ करियो, करने आह्ला कुसा दा बी मेरे कोल दिल दुखा होए ते माफ करेओ।" राजा बरी होई गेआ महाराज जी, बरी होई गेआ। दुनिया रोन, ऐसा राजा असेंगी बड़ी मुश्किल, इन्ना अच्छा राजा हा जेह्दे राज च कोई दुखी नहीं ही। परमात्मा इस राजे दी उम्र बधा, सारे आखन लगी पे। उन्नै आखेआ, "नेईं, मिगी सजा एह्दे कोलू होर मिलनी चाहिदी।" राजे ने उस्सै समें अपने पुत्तरा गी राज दित्ता। पुत्तरा गी राज देइयै राजे ने लक्क धोती पाई, मौन, मौन। पता नहीं कहाँ जाना है, कुत्थे जाना है, कोई पता नहीं। बस मौत दा स्वागत करने लेई राजा चली पे। लोक मौत कोलू डरदे, मौत दा स्वागत करा दे। हे मौत, जल्दी आ। कुत्थे चली गेआ राजा? दिल्ली दा चलेआ ते शुक्रताल आया। उत्थे कोल गंगा बगा दी ही, बड़ा सोहना वातावरण, गंगा दे किनारे इक ठंडी छां, ठंडा बूटा, बोड़ा दा, बट वृक्ष। राजे गंगा स्नान कीता। गंगा स्नान करियै राजा ने लक्क धोती पाई दी ही, उस बूटे ख'ल बेहियै परमात्मा गी याद कर लेई पेआ। हे कृष्ण, हे वासुदेव, मेरे कोल मरने गी 7 दिन बाकी न। हे कृष्ण, ऐसा गुरु मला कि मेरी 7 दिनें गी मुक्ति होई जाए ते मैं तेरे चरणें च आई जां। प्रार्थना करा दा हा राजा। उसदी प्रार्थना जेह्ड़ी भगवान दे घर पुज्जी। जिसलै भगवान दे घर पुज्जी ते महाराज जी, ओह् गुरु आया, ओह् साधु आया उस राजे गी कथा सनान, जेह्ड़ा साधु दुनियादारी दा परछावां नहीं ही लैंदा। सुखदेव जन्म गै होया हा ते घर छोड़ियै नट्ठी गेआ। प्यो ने बाजां मारियां, नहीं आया बापस। दुनिया दा परछावां गै नहीं लैंदा। ओह् गुफा दे विच गै रौंह्दा हा। महाराज जी, परमात्मा दी किरपा होई ते ओह् साधु आई गेआ राजे गी तारने लेई, ओह् गुरु बनियै आई गेआ राजे गी तारने लेई। कु'न भेजेआ? परमात्मा ने भेजेआ। अच्छा चेला होवे, अच्छा शिष्य होवे, ते फिर परमात्मा गै गुरु बनियै ओह्दा कल्याण करने वास्ते आई गेआ। अच्छा शिष्य, फिर परमात्मा गै गुरु दा रूप बनाई दित्ता। शिव जी गै सुखदेव दा रूप धारी आई गे, गुरु बनी। अच्छा, फिर जेह्ड़ा गुरु राजे गी तारने लेई आवा दा, दिन न 7 राजे कोल मरने दे। राजे ने साफ आखी ओड़ेआ अपने रिश्तेदारें गी, परिवार गी, प्रजा गी, "भाई लोको, मिगी रोना नहीं। हां, जे तुस कुछ मिगी देई सकदे ओ ते श्री राम, जय राम, जय जय राम आखो कि कीर्तन करदे करदे मैं मरां ते मेरा कल्याण।" श्री राम जय राम जय जय राम। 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 मेहरमा दिल दिया साइयां, कदे आड़ वेड़े हो आ, वड़ वेड़े हो आ, वड़ वेड़े। असां लिखां चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदे आ वड़ वेड़े हो आ, वड़ वेड़े। मेहरमा दिल दिया साइयां, कदे आ वड़ वेड़े हो आ, वड़ वेड़े। श्री राधे। शाबाश। हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। आ कमली देआ साइयां। ओ किते आ कमली देआ साइयां। कदे आ वड़ वेड़े। ढूंढां सारा जहान बे। मैं ढूंढां सारा जहान बे। कदी आ माड़े बेड़े, माड़े बेड़े। ओ मैहरमा साइयां, कदी आ माड़े बेड़े, आ माड़े बेड़े। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो श्रीमद् भागवत महापुराण दे विच महात्म च लिखे दा, भगवान श्री नारायण विधाता ब्रह्मा को कहते हैं, हे ब्रह्मा, जिन्ने दिन कोई मनुख भागवत कथा सुनदा ऐ, इन्ने दिन उसदे पितरें गी अमृत पीने गी मिलदा ऐ स्वर्ग दे विच। ओह्दे पितर जेह्ड़े, ओह् इन्ने दिन स्वर्गा च टुरी जंदे, जिन्ने दिन ओह् कथा सुनदे। जमराज आदेश देई ओड़दा अपने जमदूतें गी, ते एह् जेह्ड़े लोक भागवत कथा सुना दे न, इ'नेंगी मुक्त करी ओड़ो, स्वर्ग भेजो इन्ने दिन। जिन्ने दिन इंदे पुत्तर कथा सुना दे न, करवा दे न, एह् अमृत पीन स्वर्ग दे विच। एह् भागवत च लिखे दा। भागवत महापुराण च भगवान नारायण आखदे, हे ब्रह्मा, इस भागवत दे इक इक अक्खर दा इन्ना लाभ ऐ, इन्ना फायदा ऐ। इक श्लोक भागवत दा कोई रोज सुने ते उसी कपिला गौ दान करने दा फल प्राप्त होंदा ऐ। केईं राजसू यज्ञ करने दा फल प्राप्त होंदा ऐ। केईं गंगा स्नान करने दा फल प्राप्त होंदा ऐ, जेह्ड़ा भागवत गी श्रद्धा कन्नै सुनदा ऐ। फिर भगवान कहते हैं, हे ब्रह्मा, जित्थे मेरा भागवत विराजमान होई जंदा ऐ, जि'यां इत्थे विराजमान होई भागवत, एह् शब्द भगवान, शब्द रूपी भगवान। ते भगवान आखदे, गुप्त रूप विच समस्त देवी देवता समेत मैं उत्थे वास करी जन्ना। बोलो नारायण भगवान की जय। इसदा मतलब ऐ, एह् भागवत निं ऐ, एह् कृष्ण दे कोल बेहियै अस कथा गा दे आं, कृष्ण दे कोल बेहियै अस कथा गी सुना दे आं। कृष्ण साढ़ा गुआही ऐ, कृष्ण साढ़ा साक्षी ऐ कि असें भागवत कथा गाई ही, असें भागवत कथा सुनी ही। भगवान इसदे साक्षी। एह् आखे दा भगवान। जिन्ने कदम पुट्टियै बंदा भागवत महापुराण दी कथा च आंदा ऐ, नारायण कहते हैं, हे ब्रह्मा, हर इक कदम पुट्टियै उसी यज्ञ दा फल प्राप्त होंदा ऐ। तो राजा परीक्षित अपनी मौत दे दिन गिनदा गिनदा गंगा दे किनारे उठी, स्नान करियै ते इक बूह्टे थल्लै बेही। सोचा दा, दिन सत्त रेह् मरने, मेरा कौन ऐ इस दुनिया च? मेरा ते कोई नहीं। ना मेरे कन्नै राज जाना, ना मेरे कन्नै मेरे मन, ना मेरे कन्नै मेरी रानी जानी, ना मेरे कन्नै मेरा खजाना जाना। हे राजन, तू कल्ले नहीं जाना। राजा सोचा, कोई साथी बनाई लै अपना, कोई अपना साथी बनाई लै जेह्ड़ा कन्नै जाने आह्ला। ओह् साथी ऐ राम नाम, हरि नाम। तो हरि नाम कहाँ से मिलता है? सतगुरु से, गुरुओं से, संतों से हरि नाम मिलता है। सोच, जिन्न कदें दुनिया दा बसामा नहीं लेदा, ओह् सुखदेव भगवान राजे गी कथा सनांदा। महाराज जी, हवा आंगर लेखा गल्ल फैली। मैं आखना, अज्ज ते मीडिया, उसलै कु'न गल्लां फैलाइयां होग? अज्ज जि'यां मीडिया कन्नै फैली जंदी ना, इ'यां पूरे संसार च सकैंटें च गल्ल फैली गेई कि वेद व्यास दा पुत्तर कथा करन लगा। महाराज जी, गुफें चों साधु निकली आए, आश्रमें चों साधु निकली आए। जित्थे जित्थे खबर गई, देवलोक च खबर गई, देवता भी मनुक्ख बनी बनी धरती पर आन लगी पे कथा सुनने। कथा ओह्दे कोलों सुननी ऐ? सुखदेव दी। कु'न फैलाई भला एह् खबर? एह् खबर फैलाई नारद। जेह्ड़ा अच्छी गल्ला दा कुसै गी सनेहा देना, महाराज जी, बड़ा पुन्न होंदा, ते भैड़ी गल्ला दा सनेहा देना पाप होंदा। नारद फिरी गेआ सारे लोकें, 14 लोकें च नारद फिरी गेआ। और लोको, कथा होन लगी ऐ, चलो कथा दे विच, चलो कथा दे विच। देवता भी आई गे, ऋषि भी आई गे, पितर भी आई गे, मनुक्ख भी आई गे, भूत प्रेत भी आई गे। सारें गी नारद ने सनेहा भेजी ओड़ेआ। एह् होंदी सेवा, इसी सेवा आखदे। एह् सेवा, अच्छी कम्म दी सेवा इ'यै ऐ। जे तरना असें ते, तरना ते इ'यां गै ऐ। तो सुखदेव मुनि औन लगी पे, महाराज जी, जि'यां आवा दे हे ना, इ'यां मस्त चाल, फकीरें आह्ली चाल चला दे। वाह वाह मौज फकीरां दी। इक लंगोट, मस्त चाल। जिसलै कथा च आवा दे हे, ग्रां च लंघदे ते ञ्याणे बट्टे मारदे, लोक पत्थर मारदे, की कि कोई सदाई आ, सदाई थोड़े हे, प्रभु दी मस्ती दे विच सदाई होए। इक ते ओह् सदाई होंदे जिंदे दमाग फिरे दे होंदे, इक ओह् सदाई होंदे जेह्ड़े प्रभु दे चिंतन दे विच डुब्बे दे होंदे। जि'यां जड़ भरत, दुनिया दी नजरें च जड़ सदाई, ते जिसलै राजे राहुगण गी पता लगा, एह् ते कोई भगवान दा रूप ऐ। बट्टे मारा दे ञ्याणे ते सदाई जा दे, ते अग्गें ओह् बी दिक्ख कि'यै लेआ। बट्टे मारने आह्ले गी आखेआ हा, "परमात्मा सुखी रक्खे, सुखी रक्खे परमात्मा।" लोक पत्थर मारा दे, ओह् आशीर्वाद देआ दे। कैह्ली? गुरु पूरा हा, ओह् इ'यां भरोचे दा हा जि'यां गागर च सागर होंदा। अंदरा बाहरा परमात्मा दा रूप हा। उ'ऐ बाबा जिसलै 88,000 ऋषि मुनि जित्थे बैठे दे हे, बिच राजा बैठे दा गंगा दे किनारे। जि'यां ओह् बाबा आया ना, पिच्छे बट्टे बज्जा दे हे, जि'यां ओह् बाबा आया, सारे साधु खड़े होइयै फुल्ल सुट्टना शुरू करी गे। ओह् फुल्ल सुट्टने आह्ले पर खुश नहीं होए। कोई हार पा दा, कोई फुल्ल सुट्टा दा, ते जेह्ड़ा ओह्दा पड़दादा हा ना, सुखदेव दा परदादा हा पराशर ऋषि बाबा। ओह्दे बड़े लम्मी लम्मियां जटां हां, ओह् जटें कन्नै रस्ते सूत्र होई गेआ। कैह्ली? हून असेंगी कथा सुनने गी लब्भनी भगवान दी, नंद औना, मजा औना। सारे जिसलै ओह्दा स्वागत कीता ते राजे कोल गेआ ते राजे ने दंडवत प्रणाम कीती, चरणें च लेटी गेआ। राजा हा, ओह् बी सम्राट चक्रवर्ती राजा। इ'यां गुरु गी बठाया बोड़ा दे बूटे ख'ल्ल। आखन लगा, "गुरुदेव, कोई एह् थोड़ी इ'यै नेह् कोई आसन बनाए।" इ'यां गुरु गी थोड़ा उच्ची जगह बट्टे उप्पर बठाया, बाकी सारे रेता पर बेही गे। ऐसी कथा होई, ऐसी कथा होई, राजा परीक्षित गुरु दे चरणें च सिर रक्खियै रोया। गुरु ने ठुआलेआ, उन्नै आखेआ, "राजा, की रोआ दा?" आखा दा, "महाराज, में मरी जाना।" उन्नै आखेआ, "में हून तुगी मरन नेईं दिंदा, में निं तुगी हून मरन दिंदा, तू मरगा गै नेईं। तू हून गुरु दी शरण च आई गेआ, तेरा मरना खत्म, तेरा मरना मुक्की।" फिर गुरुदेव गी एह् दस्सो कि मेरी उम्र बड़ी थोड़ी ऐ, 7 दिन उम्र। अग्गें जेह्ड़े कलयुग लोक होने, उं'दी बी थोड़ी जेही उम्र होनी, ते जेह्ड़े थोड़ी उम्र आह्ले न, इं'दा कि'यां कल्याण होना? कम्म बड़े होने, उमरां थोड़ियां होनियां। इं'दे कोल बेचारें कोल ना पुराण पढ़ने दा समां होना, ना वेद पढ़ने दा समां होना। एह् बेचारे थोड़ी थोड़ी उमरी दे लोक होने कलयुगी, एह् इं'दा कि'यां भला होग? राजे ने पुच्छेआ। सुखदेव मुनि ने आखेआ, "इं'दा भला होई जाग सत्तें दिनें च। कुतै मन चित्त लाइयै 7 दिन कथा सुनी ओड़ग ने इक बी, ते भगवान दे बनी जाग।" "महाराज जी, में बी बनी जागा सत्तें दिनें च?" उन्नै आखेआ, "तुम बी बनी जाना, दिखदे रहो कि'यां बनना।" कथा कोई इ'यां मामूली जेही चीज थोड़ी, कथा भगवान दी, कथा भगवान दी गोद ऐ। जिन्ना चिर बंदा कथा च बैठे दा होंदा ऐ, भगवान दी गोदी च बैठे दा होंदा ऐ। ते महाराज जी, फिर साढ़े सनातन धर्म च मिगी दस्सो, देवता गै बड़े बड़े। में कोह्दे चरणें च मन लां, कोह्दी पूजा करां, जेह्दे कन्नै मेरा कल्याण होवे? देवता ते बड़े ज्यादा न। कोह्दी पूजा करां जेह्दे कन्नै सारे देवी देवतें दी पूजा होई जाए? बड़ा भलेखा ऐ। गुरु ने आखेआ, इक परमात्मा दी पूजा कर, उस परमात्मा दे गै सारे देवी देवते अंग न। जिसलै रब दी पूजा होई गेई ते सारें दी पूजा होई गेई। उन्नै आखेआ, "महाराज, फिर ओह् परमात्मा है केह्ड़ा ऐ?" उन्नै आखेआ, "कृष्ण।" कृष्ण दी पूजा कर, सारे देवी देवता खुश होई गे। ओह् जिन्ने देवी देवता न, ओह् कृष्ण दे सारे अंग न। अर्जुन गी जिसलै कृष्ण ने अपना रूप दस्सेआ, तेरे बाबे गी, तेरे बाबे अर्जुन गी जिसलै कृष्ण ने गीता विच 11वें ध्याय विच विराट रूप दस्सेआ, ते सारे गै देवी देवता ओह्दे शरीर दे विच हन बैठे। तू कृष्ण दी पूजा कर, सारें दी पूजा होई जानी। शिव जी भी मनोई जाना, प्हाड़े आह्ले भी मनोई जानी, गणेश भी मनोई जाना, सारे मनोई जाने। ऐवें थाएं थाएं मन लाना। राजा आखदा, "वाह, गुरु होवे ते ऐसा होवे, जिन्न मिगी भरमे च बाह्।" नेईं ते गुरु जी, में सोचदा हा जे गणेश अग्गें मत्था टेकदा हा ते में सोचदा कुतै मां निं नराज होई जाए, जे मां अग्गें मत्था टेकदा हा ते में सोचदा कुतै राम निं नराज होई जाए, जे राम अग्गें मत्था टेकदा हा ते में सोचदा हा शिव जी निं नराज होई जाए। महाराज, सारी दिन में इ'यै लेह् गै डंडे पखंडें च पेई रौंह्दा हा। उन्न आखेआ, "नेईं, अपना इष्ट बनाओ इक, जित्थै थुआढ़ा जेह्ड़ा बी तुसें शैल लगदा, शिव, जगदम्बा, नारायण, एह् सब परमात्मा दा रूप ऐ। जेह्ड़ा तुसें शैल लगदा, ओह्दे च अपना मन लाओ। गुरुदेव। फिर महाराज जी, दूसरा प्रश्न मेरा एह् ऐ कि सत्तें दिनें गी मिगी मुक्ति मिली जाग। उन्नै आखेआ, तेरे पैह्ले इक राजा खड़वांग ह, ओह्दे कोल 4 दिन ह, उसी 4 ते 4 घड़ियां हां, 96 मिंट हन, उसी मुक्ति मिली गेई, गुरु वशिष्ठ ने देई। अच्छा, राजे गी भरोसा होई गेआ, विश्वास होई गेआ कि हुन गुरु मिली गेआ, हुन मिगी चिंता करने दी लोड़ निं ऐ, हुन मेरा कल्याण निश्चित ऐ। पैह्ले मिगी चिंता हा कि मेरा हुन केह् बनग अग्गें, जिसलै गुरु मिली गेआ ते फिर चिंता राजे ने गुरु उप्पर छोड़ी ओड़ी अपनी। फिर अपनी चिंता गुरु उप्पर छोड़ी। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। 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 श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो शंकर भगवान की जय। गुरु आखन लगे, राजा सुनो कथा, सारे पासें दा मन ढाइयै ना, एह् जेह्ड़ी मी जिन्ना चिर कथा सनां, मन कथा च लायां, सत्तें दिनें च निं, तेरी मी पंजें दिनें च मुक्ति करी। 2 दिन बचाई ओड़ङ। पर शर्त ऐ कि मन सारे पासें दा ढाई लै। मन खाली रक्खेआं, क्योंकि भांडा तां गै भरोना ऐ जे खाली होग। ते जे भांडा अग्गें गै भरोचे दा होआ विशे वासनाएं कन्नै, तृष्णाएं कन्नै, कामनाएं कन्नै, ते फिर कोई असर नेईं। साढ़े भांडे भरोचे दे न, खाली करियै आना भांडा। जिसलै कथा बिच आना ना, ते भांडे गी लुद्दी आना घर। केह्ड़े भांडे च पाए दा असें, जेह्ड़ियां घरा दियां उद्धरा उद्धरा दा गंद ऐ, ओह् सुट्टी आना घर, खाली करियै, ते फिर भांडा लेइयै कथा च आना। इत्थूं भरियै जाना भांडा। फिर उसी बाद च राती पींदे रौह्ना, जेह्ड़ा भांडा भरियै जाना। फिर दिक्खेओ स्वाद, जीवन बदलदा। एह् गुरु ने आखेआ। ते गुरु आखन लगा, राजा, जिसलै कथा जे शुरू गै होन लगी, राजा अग्गें बेही गेआ। जेह्ड़ा मुख्य जजमान होंदा, ओह् अग्गें बौंह्दा। ते राजा अग्गें बेही गेआ। महाराज जी, भीड़ लग्गी ऋषियें मुनियें दी कथा सुनन। आखदे, कथा इक ने शुरू कीती ते सुनने लेई ज्हारां लोक आई गे। उस्सै समें राजे ने पुच्छेआ, गुरु ने पुच्छेआ, "राजा, इक गल्ल सना, अजे कथा शुरू होन लगी ते दिक्खेआ ते स्वर्ग दे विचों सारे देवता आवा दे।" सुन्ने दे विमानें च बेहियै देवता बी औन लगे, ते अस कैल्ली रेही जाचै? जे ऋषि मुनि साधु, नदियां, तीर्थ, पर्वत, समुंदर बी कथा च बैठे। एह् गंगा, जमुना नदियां बी आनियै ते मूर्तिमान होइयै कथा च बेही गे। कथा कोह्दी? हरि दी, कृष्ण दी। कृष्ण दी कथा सुआदली बड़ी ऐ। एह् गंगा बी कथा सुनना चांह्दियां, नदियां जिन्नियां, पर्वत जिन्ने, तलाऽ, सरोवर, नदियां, एह् सब आई गे बिच कथा च। देवतें सोचेआ, "अस की पिच्छे रेही जाचै, अस बी चलने आं।" देवते बी महाराज अमृत दा कलश लेदा, ओह् जेह्ड़ा समुंदर चों निकलेआ, ते सारे देवता बी अपने अपने सुन्ने दे विमान च आई गे। जिसलै आई गे ते सुखदेव ने पुच्छेआ, "सनाओ भाई देवताओ, तुस कि'यां आए इस धरती पर?" आखन लगे, "गुरु जी, एह् कथा तुस सानू सनाओ, अदला बदली करो, कथा बेची ओड़ो, कथा दा सौदा करी लैओ।" ओह् देवते बी परीक्षा लैन आए, भला जेह्ड़ा सनाने आह्ला बिकदा ते निं ऐ। जे सनाने आह्ला सौदा करी जावे ते फिर ओह् कथा दा सार निं, फल निं मिलदा। एह् चेता रक्खेओ। देवते चैक करा दे हे, भला सनाने आह्ला बिकदा ते निं ऐ। जे ते बिकी गेआ ते फिर ते राजे दा कल्याण होई गै निं सकदा। जेह्ड़ा कथा करने आह्ला बिकी गेआ, उत्थै कल्याण कुसै दा बी निं होना। पक्की गल्ल। स्वाद लेई, मजे लेई गानी, स्वाद लेई, मजे लेई गानी, मजे लेई, आनंद लेई गाओ। जिसलै आनंद लेई कथा गागे, थुआड़ा बी कल्याण, सुनने आह्ले दा बी कल्याण। पक्की गल्ल। हून में जित्थै अज्ज कथा मकाइयै आवा ना, जग मकाइयै जिसलै चलेआ ना, 100-200 जनानी ते बंदा रोआ दे, "महाराज जी, महाराज जी।" क्या कारण है? रब दे नां, महाराज, नां, कैसी गल्ल करदे ओ? ठंड पांदा, सुख दिंदा, मजा दिंदा। इन्ने रोआ दे हे कोई साहब, तां ते मैं लेट होई। मैं आखेआ, जे भी थुआड़े अत्थरू पूंझदा रेहा ते जेह्ड़े अग्गें बलगा दे न, उं'दा केह् बनग? इस करियै असें कोई मतलब नहीं, कोई रोवे, कोई हस्से, असेंगी इन्ना मतलब ऐ, भगवान दा नांऽ गाना ते नंद लैना। सुनने आह्ले बी आवे, सनाने आह्ले। जिसलै ख्याल गै निं होर पासै, ते फिर नंद ते आना। ते जे ख्याल गै कि इत्थै पेमेंट किन्नी थ्होग, ते सनाने आह्ले ने बी फाह् बड्ढना, सुनने आह्ले ने बी फाह् बड्ढना। गुरु चेला खेलन ठिल मठिल, जाओ नरका गी दो। गुरु चेला खेले ठिल मठिला। नारायण। कथा करनी अपने स्वाद दी, मजे दी, बस ठंड पवे कलेजे दी। ते देवता चेक करा दे भला जेह्ड़ा कथा गाने आह्ला छोकरा ऐ, बच्चा ऐ, भला बिकदा भला ऐ? जे ते बिकी गेआ ते एह्दा ते कल्याण निं होना राजा। देवता निं ना चांह्दे कि साढ़े उप्पर कोई जाए। कोई बंदा चांह्दा ऐ मेरे उप्पर कोई होवे? कोई बी निं चांह्दा। थुआड़े बिच्चों कोई चांह्दा ऐ कि मेरे कोला उप्परें कोई होवे? ना। इ'यां देवता बी निं चांह्दे कि मनुक्ख साढ़े उप्पर जाए। देवता चांह्दे साढ़े ख'ल्ल रौह्ग ते साढ़ी पूजा करग, ते जे साढ़े उप्पर चली गे ते फिर असेंगी इं'दी पूजा करने पौनी। देवते सोचेआ कुतै राजा साढ़े उप्पर निं चली जाए। देवता आई गे फटोफट। ओह् कथा करने आह्ले गी, कथा करने आह्ले ने पुच्छेआ, "देवी देवता आए, कि'यां आए तुस भाई?" आखन लगे, "महात्मा, कथा दा सौदा करना ई, बेची ओड़ कथा, खरा रौह्गा।" उन्नै आखेआ, "केह् मतलब, में समझेआ निं।" उन्नै आखेआ, "समझना केह् ऐ? इसी राजे गी अस अमृत पलैने आं, साढ़े कोल अमृत। राजे ने बनी जाना देवता, ते एह्दे बदले तूं चल साढ़े कन्नै सुर्गा च, उत्थै सानूं कथा सनाई। सानूं कथा लब्भी जानी, इन्न देवता बनी जाना।" शुकदेव भगवान आखन लगे, "देवताओ, कुत्थै कच्च ते कुत्थै मणि, कुत्थै सीसा ते कुत्थै मणि, जेह्ड़ी आपा ने आप चमकदी। थुआड़ा अमृत स्वर्ग लेई जाग राजे गी। जिस दिन राजे दे पुन्न मुक्की गे ते बेचारा फिर धरती पर गिड़दियां खाग। पर एह् राम दी कथा, कृष्ण दी कथा राजा सुनग, जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, राजा भगवान दे घर, भगवान दे घर वापस नहीं आना।" तुस कथा सुनने दे अधिकारी गै नहीं ऐ। कथा सुनने दा अधिकारी ऐ इस धरती पर रौह्ने आह्ला मनुक्ख। तुस ते स्वर्गा च रौंह्दे ओ, स्वर्ग बिच तुस पुन्न करियै स्वर्ग गेदे ओ, पुन्न मुक्की जाने, तुसें बी धरती पर आई जाना, तुसें बी इस धरती पर आई जाना। पर जेह्ड़ा कथा सुनग, ओह् निं आंदा, ओह् कृष्ण दा पारस। देवतें गी कथा नहीं सनाई सुखदेव ने, क्योंकि देवता पैसे आह्ले हे, ओह् खरीदन आए दे हे कथा कन्नै, खरीदन आए दे। ते कथा बेचना भी महापाप है, महापाप। उस्सा समें राजा परीक्षित जेह्ड़ा हा, महाराज जी बैठे दा, सुखदेव मुनि ने पुच्छेआ, "ओ चेला, दस अमृत पीना ई जां कथा सुननी आ?" आखदा, "गुरु जी, मिगी ते पता गै नहीं कि अमृत पीए केह् होंदा ते कथा सुनिए केह् होंदा। मी ते थुआड़े चरणें लग्गी गेदा, मी थुआड़ा जेह्ड़ा मेरे कल्याण लेई चीज ऐ, ओह् करी ओड़ो।" उन्न फिर देवतें गी मना करी ओड़ेआ सुखदेव मुनि ने, "मैं तुसें नी कथा सनानी।" उस्सा मौके देवता जय जयकार कर लगी पे। देवता आखन लगे, "वाह, कथा करने आह्ला होवे ते इ'यै नेहा होवे, हून जिन्नी दुनिया इन्ना कल्याण होई।" पंजमां दिन कथा दा, ते पैह्ले दिन राजा आखा दा हा, "मैं मरी जाना ऐ।" पंजमां दिन है, राजे ने कथा थोड़ी जेही बंद कीती। सुखदेव मुनि गी पुच्छेआ, अग्गें बैठे दा हा, ते सुखदेव मुनि ने, "राजा, सना, मरना ऐ?" आखन लगा, "गुरु जी, तुसें ऐसी बूटी पलाई ओड़ी ऐ, ऐसी बूटी पलाई ओड़ी ऐ कि मरना मिगी चेता गै भुल्ली गेआ कि मरदा बी बंदा ऐ। तुसें ऐसी बूटी पलाई ओड़ी ऐ, आखा दे मी सप्प लड़ियै मरना। महाराज जी, हून ते मिगी सप्प बी मिगी मुरली आह्ला नजर आवा दा, बंसी आह्ला नजर आवा दा। मी आखा दा जल्दी सप्प आवे ते मी ओह्दे दर्शन करां। सप्पा बिच बी मिगी कृष्ण लब्भा दा ऐ।" राजा आखा दा। राजे ने, गुरु ने ऐसी किरपा करी ओड़ी, ऐसी किरपा करी ओड़ी, राजे गी सप्प बी कृष्ण नजर आन लगी पे। आखा दा, "कालेआ आ, मुरली आलेआ, जल्दी डंग मार, मैं जां तेरे घर।" सप्पा च बी भगवान नजर आन लगी पे। कैसी कथा सुनी। राजा कथा सुनदे सुनदे ईश्वर च। तो मेरा आखने दा भाव ऐ, एह् कथा भगवान दी ऐ, एह्दे च स्वाद ऐ, मजा ऐ, नंद ऐ। अज्ज पैह्ला दिन ऐ, अज्ज पैह्ले दिन थोह्ड़ा समां लग्गी गेआ, थोह्ड़ी लेट होई गेई कथा। पैह्ले दिन होई जंदी, क्योंकि कुतै कलश भर, कुतै पूजा कर, कुतै कि'यां कर, कुतै देवतें गी बठा, कुतै पितरें गी बठा, कुतै ऋषियें मुनियें गी बठा। इस करियै पैह्ले दिन थोह्ड़ा समां लग्गी जंदा ऐ। हून एह् कथा पता ही नहीं लग्गना, दिन कुल्लै मुक्की जाना, पता ही नहीं लग्गना। जिल्लै सिद्धे होंदा बंदा ते दिन मुक्की जंदा। एह् साढ़ा स्वाद बनी जाना हून कल्ला कोला, साढ़ा स्वाद। ते अज्ज पैह्ला दिन हा, लेट होई गे, लेट कथा शुरू होई। इस कथा दा समां 12 बजे कोला 4 बजे। 12 बजे पूरे कथा शुरू होई जा करनी। तुस आओ चाहे नेईं आओ, शुरू होई जा करनी। कल्ले गै गांदे र'वा करना, अक्खां बंद करी ओड़नी, गांदे रौह्ना। आपे कोई ते कोई, कोई शटाला फड़दे सुनग। नेईं दिक्खो, नेईं फिर हसदे ओ तुसें। कोई ते कोई सुनग गै ना कोई कथा। हैं? तो 12 बजे जेह्ड़ा ओह् सवेला सवेला, पैह्ले तुसें 4 बजे उट्ठियै प्रभात फेरी कड्ढनी, कमर कस्सी लैओ, ढोलकियें गी अज्ज गै रस्सी ब'न्नी लैओ ते गला च पाने आह्लियां बनी जाओ। ढोलकी गला च पानी, जैकारे बोलने, दुख दलिद्दर राम राम आखने कन्नै थुआड़े पिंडा दे बी कटोई जाने, थुआड़ियां गलियां बी सोह्नियां होई जानियां। ते अपना अपना बूहा साफ रक्खना। कैली के प्रभात फेरी आनी ऐ, सवेरे रोज प्रभात फेरी कड्ढनी, जित्थै कथा उत्थै प्रभात फेरी होंदी। 4 बजे उट्ठियै प्रभात फेरी मंदरा च शुरू करो, पिंडा दे दुआले फिरो, श्री राम जय राम, सारा गै पिंड उट्ठी पवा करो 4 बजे। बमारियां दूर होन, दुख दलिद्दर दूर होन, ऐन मजे कन्नै प्रभात फेरी कड्ढनी। प्रभात फेरी कड्ढियै भगवान गी मत्था टेकियै, न्हाई धोइयै सवेला कम्म मकाना, सवेला 12 बजे बेही जाना कथा दे बिच। एह् निं दिक्खना कि शास्त्री नेईं बैठा ते अस उसलै जागे जिसलै शास्त्री जाग, ना। कथा च बौह्ना सवेला, जद इत्थै लंगर रोज होना, लंगर होना साढ़ा, हां, जद लंगर इत्थै ऐ ते तुसें कैह्दे लेई स्यापे करने? लंगर इत्थै खाना ते इक्को टैम खाना, इत्थै गै बद्ध खाई लैना ते फिर दूए दिन इत्थै खाना। इक टैम गै कथा च निजम ऐ रुट्टी खाने दा। ते एह् ब्हाने निं मारने कि सानू घर कम्म हा, उद्धर कम्म हा, उद्धर कम्म, कोई कम्म निं ऐ। सिर्फ तुसें बैड्ड तोड़ने, कम्म कोई निं। ते सवेला आई जा करेओ कल्ला कोलूं, सवेरे 4 बजे प्रभात फेरी च मंदरा शुरू होनी, सारे में बी थुआड़े कन्नै कन्नै चला करां, कोई गल्ल निं। सगुआं सवेला उट्ठने कन्नै बंदा तंदरुस्त रौंह्दा। थुआड़े कन्नै कन्नै में बी चला करङ। सवेरे प्रभात फेरी शुरू करी ओड़ो, ओह्दे बाद च कल्ला कोलूं 12 बजे साढ़ी देवी होर, संजय शास्त्री होर शुरू करी ओड़ा करङन। कोई 10-15 मिंट बाद में बी I जा करङ। जेह्ड़ी शैल झुट्टी लग्गे ते 4 बजे आरती करा करगे, ओह्दे बाद लंगर भंडारा खाओ ते अपने अपने घरें जाओ। हैं? ते तुसें निं पता लग्गने दिन कुसलै मुक्की जाने। त्यार रौह्ना, इ'नें दिनें दा लाभ लैना, फायदा लैना। अज्ज कथा गी इत्थै विराम, कल्ला कोलूं फिर शुरुआत करगे कथा दी। अज्ज में थोह्ड़ा जेहा परिचे दित्ता ऐ राजे दा, कि जिन्ने कथा सुनी ही ते जिन्ने सनाई ही, कल्ला कोला सोहनी सोहनियां कथां सनागे। हुन आओ इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। अपनी अपनी आरती बनाई लै करो। जरूरत गै निं इक दूए कोलू आरती खोने दी। अपनी अपनी आरती संगारी लैनी, अपनी अपनी आरती बक्खरी बक्खरी भगवान दी करो। एह् निं कि इक दूए कोलू खोना शुरू करी देओ ते ओह्दा मजा निं आंदा। अपनी आरती त्यार रक्खा करो। जेह्ड़े जजमान लोक बैठे दे न, जोत बाली लेई आरती शुरू करी देओ। ते आओ इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। कल्ला कोलू सवेला शुरू होई जा करेओ। सारा सारा टब्बर जेह्ड़ा हुन इत्थै गै र'वो, इन्ने दिन इत्थै गै गुणगान गाओ परमात्मा दा। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। ताली मारिए। हरि बोल। श्री राधे। जय हो। हरि बोल। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, ए नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। ए गुरां दे सामने नच्चना पैंदा। ए सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। लोकी कमले कमले आखन लग जांदे। हाय, लोकी कमले कमले आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। श्री राधे। जब राम नाल यारी हो जांदी, जद शाम नाल यारी हो जांदी, जद शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। हरि बोल श्री राधे, हरि हरि बोल। हरि बोल। श्री राधे। गोरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने घुराले हार बनानिया, मैं अपने घुराले हार बनानिया। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। गोरां दी खातिर नच्चना पैंदा। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ, हाय। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। हरि बोल। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। भगवान अग्गें प्रार्थना करो कि भगवान। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट नाश, जनों के अवगुण मंजर वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और ना दूजा। प्रभु बिना और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। हो एक अघोर करुणा के सागर। तुम पालन करता। स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी। सेवक प्रभु स्वामी। कृपा करो वरता। ओम जय राधा कृष्ण हरि। दीन बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे प्रभु, सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरि। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा। स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरि। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। मेरा तेरे अर्पण। मेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरि। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरि। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण। बंजारी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्यवादा हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। तो सारे प्रसाद लाओ। अल्लाह को फिर।